एह् ऐ, थोह्ड़ा प्रोग्राम अग्गें लेट ऐ, बेशक्क थुआढ़े कोल पार्टिसिपेंट शायद घट्ट न, जेह्ड़े थोह्ड़े सीनियर थोह्ड़े आए दे न, लेकिन तुस अपने कार्यक्रम दी मिगी लगदा शुरुआत करी ओड़नी चाहिदी। जेह्ड़ा सीनियर तुसें सद्दना ऐ, जो बी तुसें ओह्दा तरीका अपनाए दा ऐ, ओह् करो। ते साढ़ा आशीर्वाद थुआढ़े कन्नै ही ऐ। ते भविक्ख च जेह्ड़े हून बच्चे जा दे न, ओह् अपने सफल होन, जिस मकसद आस्तै इत्थै आए दे हे, डोगरी कन्नै जुड़े दे रौह्न। जरूरी निं ऐ कि डोगरी कन्नै गै अग्गें उं'दा नाता रौह्ना ऐ। कुछ केइयें बीएड च चली जाना, केइयें होर कोई कोर्स करने न, लेकिन डोगरी दे जित्थै बी उं'दे जिम्मे कोई कुसै चाल्ली दी कोई ड्यूटी आ, ओह्दे आस्तै जरूर ओह् पिच्छें निं हटन। भामें कुसै प्रोग्राम च शामिल होइयै गै ओह्दा शोभा बधान। ते सानूं बी फखर होग जिसलै साढ़े कोई बच्चे कोई नांऽ कमांदे न, इत्थूं जाइयै जिसलै सानूं पता चलदा कुसै ना कुसै खास कोई उपलब्धि हासल कीती ऐ। तो डिपार्टमेंट डोगरी, क्योंकि पूरे विश्व च इक्कै डिपार्टमेंट ऐ, ते आई जाइयै साढ़े गै इत्थूं पढ़ाए दे गेदे होंदे न, ते ओह् साढ़ा कुतै ना कुतै नांऽ उं'दे कन्नै जुड़ी जंदा ऐ कि साढ़े स्टूडेंट न, ते सानूं ओह्दे कन्नै फखर होंदा ऐ। ते बाकी साढ़े कोला कुत्थै कोई कमी रेही, अज्ज तुस अपने राहें दस्सी सकदे ओ, तां जे अगले थुआढ़े जेह्ड़े जूनियर्स न उं'दे आस्तै ओह् अगर कमी कोई पेशी, चाहे थुआनूं डिपार्टमेंट दी कोई इंफ्रास्ट्रक्चर च कुतै लब्भी ऐ जां कुतै साढ़ी बक्खी दा कोई जेह्ड़ा तौर तरीका पढ़ाने दा कोई ओह्दे च लब्भी ऐ। हालांकि तुस खुशकिस्मत हे कि फर्स्ट टाइम थुआढ़े आने उप्पर गै पद्म श्री मोहन सिंह हुंदा बी इस डिपार्टमेंट च आना होआ, ते ओह् जेह्ड़े इक एज ए गेस्ट फैकल्टी थुआनूं हर हफ्ते इक दिन पढ़ान आंदे हे, म्हीने च भामें 4 दिन। तुसें ओह्दा किन्ना फायदा लेआ, ओह् हून थुआढ़ी उप्पर हा कि एड्डी बड्डी शख्सियत थुआनूं उत्थै 1 घैंटे दा लैक्चर देन आंदे हे, ते उ'नें थुआढ़े कन्नै किस चाल्ली दे अनुभव न, उ'नेंगी तुस इत्थै सांझा करी सकदे ओ, तां जे ओह् अग्गें बी लगातार चलदी र'वै ओह् सिलसिला जेह्ड़ा, थुआढ़े जूनियर बी ओह्दा फायदा लैन। मता मता शुक्रिया।